कोख के रथ पे मुझे रख कर चलती थी। कितना खुश था मैं माँ, जब मैं घबराया तब तू अपनाया, तेरी चुनरी ही साया था माँ। मेरे रग रग में क्यां तै रोण लाग रही है? के हो गया? स्याणा, जिसकी दुनिया उजड़ जा, वो रोवै ना तो और के करेगा? दुनिया उजड़ गई? मतलब के हो गया भागवान? मेरा दिल बैठा जा है। अरे बात सै वा बता दे। मैं तो रामफल की छोरी का ब्याह था, रात नै गीतां में उनकै चली गई अर अपणे बेटा पवन नै कोई रात नै ठा ले गया। धूम ताना धूम ताना धे धे धीम तिताना, धूम ताना धूम ताना धे धे धीम तिताना, धूम ताना धूम ताना धे धे धीम तिताना, धूम ताना धूम ताना धे। मैं आई जब मेरा बेटा पवन कोनी पाया मन्नै आड़ै। ठा ले गया? अरे ओड़ै एक बाळक नै तू एकला छोड़ गई, तेरी माँ की ममता मर गई थी के? स्याणा सुत्या था वो, मन्नै न्यू सोच्या कन्यादान घाल कै आणा है, तावळी आ जाऊंगी मैं। अर तम ए तो करया करो ये शास्त्रां की बात, अक किसे की बाण बेटी का कन्यादान घालणा चाहिए। मन्नै उड़ै टाइम लाग गया, उन्नै बिठा ली मैं। मन्नै के बेरा था मेरा काल नाचै सै यो। रो ना, मैं भवानी थाने में जाऊँ हूँ, रिपोर्ट तो करवाणी पड़ेगी। के बेरा ताळा कै ताळी लाग जा, वो अपणे पवन नै टोह के दे दे। मेरे पवन नै टोह के ल्या दे स्याणा, ना मैं उस बिना मर जाऊंगी। तू चुप तो हो जा, मैं जाऊं हूँ। हो धन खोवणिया नींद नशे में। फर्राटा, कितनी बार कह रखी बेटा, मिट्टी में मत जाया कर, मेरी तरफ देख, फिर भी जावै ना बाहर तू, मत जाया कर बाहर ना, गंदे बच्चे खेल रहे हैं। सारा देखिए, ईब कपड़े बदले थे मन्नै तेरे, दोबारा फेर बदलूं, सारे दिन तेरे काम में लागी रहूं मैं। स्याणी। हाँ जी, यो किसका बाळक लिया है? वो स्याणी, मैं पार्क में जा रहा था घूमण खातर, उड़ै वो बाळक खड़ा खड़ा रोण लाग रहा था। आसपास निगाह भी गेरी मन्नै, मन्नै कई देर बाट भी देखी, कोई इसनै लेण ना आया। रो रो के बेचारे का बुरा हाल हो रहा था, ज्यांतै मैं इसनै घर नै ले आया। यो काम तो आपनै सही करा स्याणा, पर उस माँ पै के बीत रही होगी जिसका लाल उसतै दूर हो गया। या ए बात सोच के तो मैं पहला सीधा घर नै ना आया, पहला पुलिस थाने में रिपोर्ट लिखवा के आया हूँ। वे न्यू बोले कि अगर कोई इसनै बूझेगा तो हम आपनै बता देंगे, इतना आपनै राखणा पड़ेगा। बस स्याणा, मैं तो भगवान तै या ही दुआ करूँ हूँ कि इसके माँ बाप मिल जावें, इसके तकदीर में माँ बाप तै बिछड़ना ना लिख्या हो। जब भगवान नै इसकी तकदीर में बिछड़ना लिख राख्या होगा ना, इसकी तकदीर में सुख सै अक दुख सै, इस चीज का भाग्य विधाता मैं बणूंगा। इंसान तो उसके हाथ की कठपुतली है, वो बणन की कोशिश मत करै, इंसान ए बण कै रह ले। मन्नै अजय कुंडू कह दे हैं, पाणी नै पापा क्यूकर कुहाया करै, मन्नै आच्छी ढाळ बेरा सै। चलो स्याणा, बहस करण का कोई फायदा तो होता कोनी। बाकी बाळक नै भूख लाग रही होगी, हाँ, इसनै किमे खुआ पिया देवां। चल बेटा फर्राटा। भाई बाण आळे की बाण ना जाती, चाहे चारों वेद पढ़ा ले, और तिरिया अपनी ना होती, चाहे कितने एक गिलास पाणी लइए। ल्याऊं जी। ले तिरिया माए, रोटी घाल दे ना। बेटा, मेरे चार हाथ तो सै कोन्या, पहले तेरे बाबू नै पाणी ल्या के दे दूं मैं, फेर थारै रोटी घाल दूंगी। पवन, तेरे तै कितने बै कह राखी है कि पहला सारे काम निपटाया कर, पाछै रोटी मिलेंगी तन्नै। जा, भैंसां नै जोहड़ पै पाणी प्या ल्या। बाबू, भूख लाग रही थी। रोटी खा के फिर लुटा ल्याऊंगा। पहला काम, तेरा जीमणा तो नुए चालता रहेगा। बाबू के मुंह कानी के देखे है, जाके भैंसां नै पाणी प्या ला। माँ, रोटी घाल दे। छोरी के है, क्यों आकड़न लाग रही है? जाण दे परे नै। अच्छा, किसे की तो दिल की धड़कन रोक दी और मैं आपका रास्ता भी ना रोकूं? तै जो फिल्मी डायलॉग मारै सै, इनका बारा मन्नै कोनी बेरा। खिचड़ी दलिया खाणा, धंधा पीटणा, काम के है वो बता। मन्नै तो बस एक के काम है, आपका दीदार करणा। आपनै बेरा है, मेरी रात की नींद, दिन का चैन, सब कुछ खो गया। सारे दिन थम ही दिखे जाओ हो। बस अब तो एक ही तमन्ना है, आपनै हासिल करणा। मन्नै तो बुढ़ले तै एक के बात सीखी है, जिस गाम नहीं जाणा हो ना, उसका रास्ता नहीं पूछ्या करैं। अर ये प्यार प्यूर की तू के बात करै है, मेरे सिर पै जा है, अर क्यों मेरा दिमाग खराब करै है? जा तू। देख पवन, या जिंदगी तेरी दी ओड़ी है। जिस दिन मेरै सांप लड़ा, जद तू ना बचावै, तो आज मैं तेरे आगै खड़ी कोनी पाऊँ। इब मैं नू चाहूँ हूँ, या सारी जिंदगी तेरी गैल काटूँ। तू मेरे गेल तो पड़ रही है, पर ना मैं तेरै कोई मंजिल, ना कोई रास्ता। समझूं मैं जो तू कहणा चाहवै है, इतना पागल कोनी मैं। मुसाफिर मिलै ना, तो मंजिल अपणे आप मिल जाया करै। मैं तन्नै अपणा जीवन साथी बणाणा चाहूँ हूँ। जै मेरा बाबू आ गया ना, पाँच चार बांगड़ मेरै मारैगा, दो चार थप्पड़ तेरै मारैगा। इस मैटर पाछै बात कर लेंगे। जा तू। कोई किसे कै ना मारै। तेरी खातर तो मैं माँ बाबू सबके थप्पड़ चट्टू खाण नै तैयार हूँ। तू समझ्या कर। मेरी बात तो सुण। तै परे नै हो। मेरी बात तो सुण। रवीना। हाँ माँ। कित चाली? तन्नै के बेरा कोनी माँ, स्कूल कंप्लीट हो गया, इब कॉलेज में जाण लागूंगी, तो मदन की छोरी धोरै जाऊँ हूँ कि वा भी मेरे साथ कॉलेज में जावैगी, दोनों का साथ हो जाएगा। ये तो चली जाइए, इसे बात खातर कहूँ तन्नै, उरै नै आ एक बै। बेटी, तू घर तै बाहर जा है अर कॉलेज का माहौल बतावै है इसा ए, तेरे बाप की पगड़ी कै दाग ना लागण दिए, उसकी इज्जत राखिए मेरी बेटी। माँ, तन्नै यो पौधा देख्या है सदाबहार का, जो हमेशा हरा रह है? न्यू ही मेरे बाबू की इज्जत का बाग हमेशा खिला रहूगा, उसनै कदे मुरझाण कोनी देऊं। मेरे बाबू नै संस्कार इतने अच्छे दे राखे हैं मेरे तै, इसी इसी बात समझा राखी है जो मैं कदे कोनी भूलूं। अर इब जाऊं के मैं? ठीक सै बेटी, जा, तेरे तै या ही उम्मीद सै, बस म्हारा सिर नीचा ना होण दिए। माँ, किसी बात करै तू? पॉजिटिव सोच, पॉजिटिव। ठीक है? ठीक है बेटी। गैर के मोह में फंस के न या अपनी जिंदगी खोवेगा। गैर के मोह में, अरे गैर के मोह में फंस के न तू जिंदगी खोवेगा। जीने लगा हूँ पहले से ज्यादा, पहले से ज्यादा तुम पे मरने लगा। पागल सी, जमा जी काट दिया था मेरा। अच्छा, उस दिन तो मेरी जान बचा ली और आज जी काट दिया। पागल दिखण लाग रही हूँ, हैं? दिव्या, तू बैठ, मैं तन्नै किमे समझाणा चाहूँ, बैठ जा। देख, मैं न्यू कोनी कहंदा तू गलत सै, प्यार तो मैं भी करूँ हूँ तेरे तै, लेकिन मेरी कोई मजबूरी है और तू उसनै समझण की कोशिश कर। तेरी मुश्किल ना आज तै मेरी होगी। बता तो सही, तेरी मजबूरी के है? और जो ये तन्नै मेरा आज हाथ पकड़ा है ना, बस इसनै छोड़िए ना। जिस घर में मैं रहूँ हूँ ना, उड़ै मेरी नौकर की हैसियत सै, और मैं नहीं चाहता जिसनै मेरे तै दिल तै प्यार करया, वा भी एक नौकर की जिंदगी जीवै। मैं तो एक ए बात कहूँगा, बण में रह्या करूँ, दुखड़े सह्या करूँ, मत चाल मेरी गैल, ना तो पछतावेगी। प्यार अमीरी गरीबी कोनी देखदा पवन। इस रास्ते पै चालणिये नै जब कांटे पड़े हो ना, तो उस प्रेमी जोड़े नै वे फूल नजर आया करै। अर सुख दुख हम साथ मिलकै सहावांगे, तो अपनी जिंदगी बहुत बढ़िया कटेगी। कहण में अर साथ चालण में बहुत फर्क हो है। ना पवन, मेरी बात में कोई फर्क कोन्या। यो कलयुग सै, तन्नै सिस्टम किते देख्या भी होगा, सुण्या, हमनै तो गाम में पहले तो लव मैरिज कर ली अर पाछै चिटनी रोटी खांदे हांडे थे, जूत बज्या, पुलिस में रिपोर्ट हुई अर छोरी नै फांसी खाणी पड़ी। कोई फांसी कोनी खावै, मन्नै दिल तै प्यार करै है। तू चटनी रोटी की बात करै है, मैं तेरी गैल तो भूखी भी रह लूंगी। तू पागल है यार। हाँ, मैं पागल हूँ, तो इस पागल नै समझदार बणा दे ना। ये रेशमी जुल्फें, ये शरबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी। अरे कित बड़गी? हाँ। वो मेरा अमृत कलश ल्याके दे। अमृत कलश? वो के होवै है? अपणै तो गंगा जल धरया है, वो ल्या दूंगी। अरे अनपढ़ लुगाई कड़ै पल्लै पड़गी। अमृत कलश मेरी पुस्तक का नाम है, जो मैं विद्यालय में लेके जाया करूं। स्याणा, बुरा ना मानो तो एक बात बूझ ल्यूं आप तै। इतनी मोटी मोटी किताब लेके जाओ हो, के पढ़ाया करो उड़ै? तन्नै आज तक कोनी बेरा मैं के पढ़ाया करूं? मैं बच्चां नै आध्यात्मिक ज्ञान दिया करूं। स्याणा, मैं तो भगवान का शुक्र अदा करूं हूँ जो आपनै मेरे ती अपणे चरणां में जगह दी अर आपकी सोच बढ़िया है। मेरी तो सोच बहुत भुंडी है। अरे सोच किसे की घटिया कोनी होंदी, ये सब प्रारब्ध के कर्म हो हैं। मेरी पुस्तक ल्या दे, मन्नै वार हो है। ठीक सै, ल्याऊं। अरे बापू रे। अरे बापू रे, ये मार। घटिया, गंदा आदमी, बेशरम। गलती मेरी थी, मैं तन्नै ठा लिया। के करण लाग रहे हो? इसनै जी तै मारूंगा मैं आज। मारोगे किसनै? इसा के कर दिया इसनै? रात नै डांगर बड़ रहे थे खेत में, सारी फसल नै खा गए। इस तै बूझियो के करै था, कड़ै सोवै था। मारण तै पहले पूछ तो लेता, यो खेत में कुकर जावै रे? भैंस ब्यावै थी, उसकै धोरै था यो। फिर भैंस ब्याए पाछै चला जावै, तन्नै बेरा कितना नुकसान हो गया? 2 किल्ल्यां में इतनी बढ़िया फसल खड़ी थी, सारियां नै चाट गे रोझ। जेर तो कोनी गेरी थी उसनै। जेर तो इसकी मैं काढूंगा। जै यो तेरा सागी छोरा होता, तो भी तू इसकै न्यूए मारता? है क्यों कती धरती पै तै जाण नै हो रह्या सै। बाबू बोले। माँ का दिल, माँ का दिल। खड़े हो। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। कौन है? क्या हो गया? हाँ? दब दुब गया था के? दब गया के? मन्नै तो नू लाग्या, मेरा बेटा बहुत बड़ी मुसीबत में फंस रह्या है और कोई उसको मारण लाग रह्या है। कै साल हो गए उन बातां नै, जब पवन किडनैप करया था किसे नै, और उस्से दिन के तन्नै सपने आवैं हैं। घणा बावळा ना होवै, के बेरा वो मर गया अक जीवै सै। तेरा किमें हो गया तो मैं क्यां कै लागूंगी, मैं कड़ै जांगी? स्याणी, तेरी जगह तू भी ठीक सै, पर शास्त्रां में साफ साफ लिख रखा है, जब तक बाप की चिता नै पुत्र अग्नि नहीं देवै नै, उसनै मुक्ति कोनी मिल्या करै। मेरी तो तृष्णा ही रह गई या। या गलती तेरी कोन्या, मेरी है, जो तन्नै बाप का सुख ना दे पाई, अर जो बेटा था, वो भी मेरी वजह तै चल्या गया। मन्नै तो नरक में भी जगह ना मिलै। अरे, अपणा आप नै क्यूँ दोषी मानै है? जब शादी हो जा है ना, पति पत्नी सुख और दुख के भागीदार हो हैं। जितनी दोषी तू है, उतना ही दोषी मैं भी हूँ। क्यां नै मैं हरिद्वार नहाण जांदा, क्यां नै या घटना घटदी। कोई बात ना स्याणा, चिंता ना करे तू, आराम कर ले। ले मैं देखां ढाल करूँ हूँ, एक गिलास ले आऊँ हूँ मीठा फीका पाणी का। किम्मे करण की जरूरत कोन्या। दिव्या। हाँ भाभी। कित जा रही थी? कुछ ना, किमे काम गई थी, बताओ। वो ही पूछण लाग रही हूँ, कित गई थी? सुबह लिकड़ के गई थी, इब आके बड़ी है। भाभी, तन्ने सारा बेरा है, कोचिंग सेंटर जाऊँ मैं, फिर पराग पराग अपनी दोस्त है, उनके घर चली गई। कोचिंग सेंटर की छुट्टी 12 बजे हो जा है, अर इब 5 बज रहे हैं, जागद्यां नै पांद्यां ना गेरै। पर क्यां खातर दिमाग लड़ा रही भाभी, एक बार कह दी मैं अपनी भाईली की गैल चली गई थी। अर फिर तेरे के दिक्कत होगी, 5 बजे आई है तो? और किसकै दिक्कत होगी? क्यों, तू इस घर में चौधरण लाग रही है? जब मैं इसने नहीं टोकदा, तै क्यां टोकै है? स्याणा, ओड़ै सवासण छोरी हो जा ना, तो टाइम तै ब्याह देणी चाहिए। इसके ऊपर अपणी जिम्मेवारी है, माँ बाप तो है नी। उस चीज की तू भड़क ना करे, इब छोरी कोर्स पूरा करेगी, जाए भीतर नै। इसके तो भाषण न्यारे पावैं हैं। धृतराष्ट्र ने कहा, हे संजय, धर्मभूमि कुरुक्षेत्र में युद्ध की इच्छा से एकत्र हुए मेरे तथा पांडु के पुत्रों ने क्या किया? संजय ने कहा, हे राजन, पांडु पुत्रों द्वारा सेना की व्यूह रचना देखकर राजा दुर्योधन ने अपने गुरु के पास गया और उसने ये शब्द कहे। धृतराष्ट्र जन्म से अंधा था, दुर्भाग्यवश वह आध्यात्मिक दृष्टि से भी वंचित था। वह यह भी जानता था कि उसी के समान उसके पुत्र भी धर्म के मामले में अंधे हैं और उसे विश्वास। बापू। हाँ बेटा। प्रणाम गुरुजी। अरे प्रणाम तो ठीक सै, तू आड़ै के करण आया है? अरे तू इसनै के जाणै है? बाबू, मैं जाणू इसनै इंसानियत के नाते, और यो मेरे साथ कॉलेज में पढ़े है, और इसकी जिंदगी का सवाल है। मैटर का तो थमने भी बेरा है, और थम इसकी मदद कर दो। बेटी, तन्नै एक बात समझाऊं, जिसा कर्म करे देहधारी, उसा ए फल पाता है। कर्मों के अनुसार जन्म ले बंदा, भोग भोगने आता है। कुकर सिफारिश कर दूं इसकी? इसने गलती इतनी बड़ी कर रखी है, उसकी सजा मिलेगी। गुरुजी, आपकी अमृतवाणी मेरे दिल नै छूगी, लेकिन मेरी ईब की जो परिस्थिति है, वा उस बीमार इंसान जिसी है, जो सिर्फ अपनी आखिरी इच्छा बता सके है। और मेरी आखिरी इच्छा या है, आप किसे भी तरियां मन्नै बस एक आखिरी मौका दुआ दो, क्योंकि अगर इस बात का मेरे घर नै बेरा लग गया, तो मेरे माँ बाप, जिनने मेरे ऊपर इतना खर्चा लगा रख्या, उनका बहुत दिल दुख पावैगा। और मैं कोनी चाहता, मैं आपका शिष्य होके माँ बाप का ही दिल दुखा दिया, तो फिर लानत है आपका शिष्य होण पे। बेटा, इब तो मैं तन्नै रस्टिकेट होण तै बचा लूंगा। फिर एक बात ध्यान राखिए, हर माणस का स्वभाव हनुमान जिसा कोनी होंदा, अर माणस ठोकर खा के स्याणा हो है। इस खातर तन्नै आखिरी मौका दूं हूँ यो। गुरुजी, आपका मेरे ऊपर एहसान रहूगा और आपकी यह बात भी हमेशा याद रहूगी। ठीक सै, तो जो पीछे किमे हो लिया, उसनै भूल के अपनी पढ़ाई पर ध्यान दे। ठीक है गुरुजी। जा, चाय बना ल्या। चाय पीजिए, बैठ। ना गुरुजी, जाणा है। बैठ जा, चाय पीजिए। लेके आऊँ मैं चाय। भाई, मन्नै किमे बात करणी थारे तै। बोल, के बात करणी है? वो, मैं एक छोरा तै प्यार करूँ हूँ। अच्छा, ज्यां ए तै कोचिंग सेंटर पर तै लेट आवै थी, ये गुल खिलाण जा थी उड़ै। माड़ी सी जीभ नै टेटुआ बाड़ लिया कर। हाँ बेबे, कड़ै का है अर कौण सै वो? भाई, जब मेरै सांप लड़्या था, जिसने मेरी जान बचाई थी, पवन। हाँ, देख बेबे, आज तक तन्नै जो ख्वाहिश करी है ना, मन्नै सारी पूरी करण की कोशिश करी है। कदे किसे चीज का कोई दबाव नहीं गेरा है। यो है तेरी जिंदगी का सवाल, तो पहले मैं उसके घर क्यां तै बात करूँगा, फिर तेरी शादी के बारे में सोचूंगा। ठीक सै भाई, तू जो भी करेगा ना, ठीक ए करेगा। दिव्या, जै बात रिश्ते की है ना, तो थोड़ा उसतै मिलना जुलना बंद कर दे, क्योंकि तेरे भाई की गाम में इज्जत है। भाई कैसी चीज जगत में, और नहीं सै प्यारी। बाबू, किमे रपिये दियो, कपड़े ल्याणे मन्नै, पार्टी आ गई एक। लिया नाटे किसने? कै चाहिए? 4000 तो दे दो। ले। सारे? 1000 रुपये फालतू हैं, किमे खा पी लिए। ठीक है बाबू। हाँ। मन्नै कपड़े ल्याणे थे, पीसे दे दो। क्यों, इनमें के बुराई है? पैर तेरा कपड़े। इन्हें एक साल ते भी ऊपर हो गया और ये पैरदे भी पाटण लग गए। जब तै नए लिया हूँ, मेरा भी जी करा था। कपड़े होया करें इंसान का तन ढकण खातर। दखतर या, उघाड़ा थोड़ी हांडै सै। बाबू, उसते भी तो पीसे दिए हैं, देख लो एक बार। बेटा, वा कहावत सुनी है, कुएं का मेंढक भी न्यू सोच्या करै अक मैं जाके समुद्र में तैरूं। तू तो कुएं का भी कोन्या, मटके का है। ये चोचले मेरे आगे करण की जरूरत ना सै, जिसा सै ठीक सै, जा। पहचाणे कोन्या जी, कुण से गाम तै आए सो? मैं जी बुआणी खेड़े तै आया हूँ। अच्छा, अच्छा, पड़ोसी गाम तै आ रहे हो आप तो। फरमाओ। मैं तो जी आपका लड़का पवन का रिश्ता लेके आया हूँ। पवन का रिश्ता? के बात है, जाणो भी आप उसने? देखो जी, मैं तो कोनी जाणदा, लेकिन मेरी भाण उसते प्यार करै है, अर मैं न्यू चाहूँ हूँ उसका ब्याह आपके घर में हो ज्या। देखो जी, छोरा तो मन्नै ही ब्याहणा था, पर के करूं, उसकी कुंडली में दोष सै, उसका ब्याह मैं कर नहीं सकता। क्यों? जिस छोरी गैल भी उसका ब्याह कर दिया, वा थोड़े दिन पाछै विधवा हो जाएगी। विधवा? हाँ, तो मैं तो या ही सलाह दूं जी, अपणी छोरी नै और किते ब्याह दियो। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। या नई बात कड़ तै लिकड़ कै आई सै, और तन्नै कद सी पवन की कुंडली दिखा दी? तन्नै याद सै, जिस दिन मैं इसनै लेके आया था, मन्नै तेरे तै एक बात कही थी, इसका भाग्य विधाता मैं बनूंगा, इसकी तकदीर मैं लिखूंगा। तो इसका मतलब आपने झूठ बोल्या? उसके गेली क्यों करण लाग रहे हो आप इसा? मैं कड़ै करण लाग रहा हूँ? यो तो ऊपर आला करवाण लाग रहा सै। विधि का विधान ए यो सै। कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। कर्म करता रह, फल की चिंता मतना करै। दिव्या, तू मन्नै भूल ज्या। प्यार का पंछी न्यूए दम तोड़्या करै। मन्नै तेरे तै पहले ही कही थी, अपणी किस्मत में मिलना लिख्या ए कोनी। क्यों कोनी लिख्या? अगर आप चाहो हो तो आपां इब भी एक हो सकां हां। घर के ही तो नाटैं हैं। घर के क्यों नाटैं हैं, इस बात का कोनी बेरा तन्नै? मेरी कुंडली में दोष सै, तो मैं नहीं चाहता कि तू दुखी रह। प्यार का मतलब भी समझै है। मैं मानती कोनी इन कुंडलियां नै। मरना जीना तो भगवान का हाथ में है, और अपन अपने प्यार की किश्ती समुंदर में तार दी ना, तो छोटी मोटी लहर है। क्यों घबरावै है? आपां इनका डट के सामना करांगे। दिव्या, ये बात कहण में अच्छी लागै। जिस तरह कोए व्यापारी हो ना, और वो सोना खरीदे और उसकी किस्मत बेकार हो, तो वा भी रांग बन जाया करै। वो तकदीर का मारोड़ा मैं हूँ। आए। तो पवन। जब इनके घर के नाट गए और तेरे तै मना कर दी, क्यों आई तू आड़ै? भाभी, मैं कोनी रह सकती पवन के बिना। चल, खड़ी हो। पवन, पवन। दिल के अरमां रह गए दिल में, लब पे आ ना पाए, लब पे आ ना। संदीप, मैं न्यू सोचूं हूँ, जड़े ती मेरी निगाह जा सै, या सारी जमीन मेरी हो जा। घणा बहम ना पालै, ये परले ठेकेदार है ना, तेरे तै फालतू ठाडे हैं, तेरे मारेंगे पाछा पै लठ, कुत्ता की ढाळ करांदा हांडैगा। हट तेरा ससुरा, बटोड़े के मुंह तै गोसे लिकड़ेंगे। अरे शकल सुथरी कोन्या, बात तो सुथरी कर लिया कर। मेरा तो मुंह ही इसा चाचा, अर साची कह दी तो तन्नै रोणी आगी। काम बता के है, क्यों बुलाया हूँ? फर्राटे की पढ़ाई पूरी हो ली, पर उसनै इब समाज का ज्ञान ना होया सै। उसनै नू ना बेरा अक लेया देई के हो सै, समाज में किस तरह उठ्या बैठ्या करें। जब तेरी निगाह में कोई इसा आदमी हो जो फर्राटे नै सारा ज्ञान दे दे, बता दे मन्नै। अरे यार चाचा, सुई आला राजेश शास्त्र का सारा ज्ञान जाणै है, उसकै धोरै छोड़ दे फर्राटा नै। बढ़िया आदमी है, सामाजिक आदमी है, अर गाम का मेंबर है, अर पंचायतां में भी जावै है। ठीक सै तै, कर बात उसतै, भेज दे फर्राटे नै उधर। बात के करनी है, चाल ले पड़ांगे, खूब पेटा भर लिए। बाबू, जै थाम मन्नै किते छोड़ो ही हो, तो हनुमान गुरु जी धोरै छोड़ दो नै। मन्नै इसा लागै है, उन तै ऊपर किसे नै ज्ञान ए कोनी। के तो दादा लक्ष्मीचंद थे, उसके बाद गुरु हनुमान जी हैं। तेरी इच्छा सै। आज ती तेरी कही होड़ बात के मन्नै टाली है? तन्नै तो ज्ञान लेणा सै, चाहे हनुमान धोरै ले, चाहे राजेश धोरै। ठीक है, फिर मैं करूँ उन तै बात। कर ले, मैं तेरे सेती सूं। ठीक। आजा, चाह प्याऊंगा। कित गया था रे? बाबू, नोहर में जा हूँ। अच्छा, एक काम करिए। हाँ। तड़के नहा धो के मेरे गैल शहर में चालिए, कोर्ट में काम सै। के बात है बाबू? अरे, वो सरकार नै एक योजना काढ राखी है, जो अनपढ़ सै, रांडे सैं ना, उनकी पेंशन बणावै सै, तो फार्म भरवा दूंगा तेरे भी, 2 रुपया जुगाड़ हो जाएगा। चलो ठीक सै बाबू, थाम मेरी इतनी चिंता करो। ठीक सै। अरे भैंसां संभाल लिए जाके एक बार। अच्छा। फिर गुरुजी, मन्नै एक बात बताओ आप, के इस पृथ्वी लोक पे इसा कोई भी इंसान कोनी जिसनै संपूर्ण ज्ञान हो? बेटा, ज्ञान अथाह है। जिस तरह समुंदर की गहराई नै कोए कोनी नाप सक्या नै, उसे तरह ज्ञान है। कोए समुंदर में दो डंग चाल रहा है, कोए सात डंग चाल रहा है, पर इसका आखिरी किनारा कोए कोनी जाण पाया। फिर मैं बताऊं तन्नै जीवन की बात जो तन्नै धारणी है। जिस तरह माँ बाप की सेवा करनी चाहिए। ज्ञान की मुख्य बात या है, मनुष्य नै जीवन अपने कर्मां के हिसाब तै मिलै है। मनुष्य जीवन मिलने के बाद इंसान नै जीना किस तरह चाहिए? भाई नै भाई की मदद करनी चाहिए, अपने माँ बाप की बात माननी चाहिए, भाण के प्रति जो फर्ज है वो निभाना चाहिए। एक भक्ति ऐसी चीज जगत में, भक्ति ऐसी चीज जगत में, भजन करे उन्हें बैदी के। हरि कीर्तन वो गाए जाते यो मैल गात में ओ के भी के। संतोष बराबर धन कोन्या, संतोष नहीं उड़ै ओ सै भी के। आजा, वार हो जाएगी। राम राम ताऊ। राम राम भाई। मैं तेरे धोरै आऊं था। बोल भाई, के काम सै? बात तो ताऊ इसी है, कहंदे तो शर्म आवै है। भाई, न्यू गोल गोल ना घुमावै, बात सवा बता दे, के हो गया? वो छोरा कोनी आया करै ताई अपणे फराटा, ताऊ धोरै शिक्षा लेण। वो अर रवीना मन्नै किमे ठीक कोनी लागे ताई। कोई बात ना भाई, तन्नै बता दी ना, इस बात का और किते जिक्रा ना करिए। ना ताऊ, मैं क्यां जिक्रा करूँ था, अपनी तो घर की बात थी, जब बताण आ गया मैं तो। कोई बात ना बेटा, तू भी तो किमे लागे उसका, अर ध्यान रखांगे उसका आगे तै। समझा देंगे। हाँ। ठीक सै ताई। बेटा, मन्नै साफ सुथरी बात करणा पसंद है। मन्नै एक बात बता, तू रवीना नै पसंद करै है? हाँ गुरुजी, मैं इसनै पसंद करूँ हूँ, पर आपका ओहदा इतना बड़ा था, कदे आपके स्यामी कहण की हिम्मत ए कोनी हुई। अर बेटी, तू और बता। बेटी, घबराओ ना, हमनै खुशी है, मेरा शिष्य के मेरे तै शिक्षा दीक्षा लेवड़ा मेरी बेटी का जीवन साथी बणेगा। अर चिंता ना करै बेटा, मैं तेरे माँ बाप तै बात कर लूँगा अर थारा धूमधाम तै ब्याह करूँगा। स्याणा, ये तो बहुत बढ़िया काम हो गया कि हमनै दामाद ढूंढण खातर बाहर ना जाणा पड़्या, म्हारै घर नै ही आ गया। इसी इसी बात लकोण की ना होया करै हैं, घर क्यां ती बताणी चाहिए। हमनै तो किते बाहर तै ही बेरा लाग्या है, ज्यां तै बात करी है तेरे तै। ठीक है माँ जी, गलती मान्ना हम, माफ करियो। कोई बात ना बेटा, हो जाया करै बाळकां तै गलती। पर आगे तै ध्यान राखियो इस चीज का। ठीक है, ठीक है गुरुजी। डरण की कोई जरूरत नहीं है। भगवान उम्र लगावै थारै। बोल फराटा, किस तरह बुलाया भाई, के काम था? यार संदीप, जिस तरह मन्नै हनुमान गुरुजी पै ज्ञान लिया है ना, इस दुनिया की समझ आई है, अच्छे की, बुरे की, जब तै बस दिमाग में एक ए बात घा कर रही है, मेरा भाई पवन के गैल गलत तो नहीं हो रहा है यार? तू नींद तै इब जाग्या है? तेरे बाप नै ना तेरे खातर वो पवन बेदखल कर दिया, उसकी जमीन तेरे नाम करवा दी। उस पर तो फुल अत्याचार करण लाग रह्या है, राम नै बेरा अर गाम नै बेरा। ठीक है संदीप, धन्यवाद भाई, मैं समझ गया। अर मैं इब नू भी समझ गया अक के करणा है। बाबू, मन्नै तो बहुत शर्म आई जद मन्नै नू बेरा लाग गया, आप भाई पवन के गैल इतना गलत करण लाग रहे हो। नू कह्या करैं, गिरता गिरता माणस गिर जा, पर किते ठिकाणा हो सै। गाम बिचाळै तखत बिछै, पहलम चोट जिगर हो सै। जै काल नै गाम राम नै बेरा लाग गया, तो सारे देश के स्यामी के मुंह दिखावैगा? पाट जाएगी तेरी जबान, के जवाब दे देगा उननै? अरे, वो हनुमान धोरै तू सामाजिक ज्ञान लेण भेज्या था, अक वो ज्ञान की पुड़िया बणा के मेरे सिर पै धरण खातर भेज्या था? बाबू, मेरा सब किमे ऊपर तै जाण लाग रहा है। मेरे तो नू ए समझ में कोनी आ रही, आप भाई के गैल इसा करण क्यों लाग रहे हो? आखिरकार है तो मेरा ही भाई वो, खून तो आपका ही है। सब कुछ तेरे भले खातर करण लाग रह्या सूं मैं। अर कुण कहै तेरा सग्या भाई सै वो? सौतेला सै, पार्क में तै ठा के ल्याया था। अरे बावळे, उसका तो मन्नै इसा काम कर रख्या है, सारी उम्र तेरे बळद की ढाळा कमावैगा, तन्नै कुछ करण की जरूरत कोन्या, मौज लेवैगा। गलती कर दी बाबू थमनै बहुत बड़ी। जिंदगी में पीसा कमाया, लेकिन जिस तरह मैं ज्ञान लेण खातर किसे और धोरै भेज दिया, नुए कम तै कम तन्नै भी जाणा था। बहुत पीछे जिंदगी जीण लाग रह्या तू। किसे का गलत करके अपणा भला कदे भी नहीं हो सकता बाबू, या बात दिमाग में बिठा लियो। इब तू सिखावैगा के मन्नै? फराटा। बैठे रह। ओ बेटा, अरे बोल ले ना रे, अपणे बाबू नै छोड़ के जागा एकले नै। अरे बेटा, आँख खोल रे। अरे किमे तो बोल रे। यो कोनी बोलै। चाचा, अपणा हौसला राख, भगवान जुकर राखै नै, नु आपणे रहणा पड़ेगा, किसे का बस कोनी चालै। भाई रे। फराटा। पवन, तेरा भाई कोना रह्या इस दुनिया में। मेरा भाई मन्नै छोड़ के नू किस तरह जा सकै है? मन्नै एकले नै छोड़ गया तू। भगवान मेरी उम्र भी इसकै ला दे, पर इसकै किम्मे नहीं हो। खड़्या हो जा भाई तू। अरे पवन, हमने तेरे ते इतने दुख दिए, तेरे ऊपर इतने अत्याचार करे, अर फिर भी तू यो के कहण लाग रह्या बेटा? बाबू, जब पत्थर ती मूर्ति बणावै, अर उस पै हथौड़े की चोट पड़ै, वो रोण लाग जा, तो वो कदे मूर्ति कोनी बण सकता। थारी डांट, फटकार, मार, मन्नै ये आशीर्वाद समझ के ग्रहण करे हैं। मेरा दुख कोनी होया। तू तो एक बेटा होण के सारे फर्ज निभाण लाग रह्या सै, पर मैं इस लायक कोन्या। अरे राक्षस सूं मैं, शैतान सूं बेटा। ना बाबू, इसी बात ना करो। माँ बाप भगवान का रूप हो है। भाई तू खड़्या हो ले ना, बाप की आंख्यां में आंसू बेटा के देख सकै है? अरे बेटा पवन, न्यू तो बता दे, किस माटी का बण रह्या रे तू रे? इसने तेरे ऊपर इतने जुल्म करे और आज तू इसे की मेर लेण लाग रह्या सै। अरे यो तो पापी इंसान है, पापी। इसने तो नू भी कोन सोची कि इसके माँ बाप कोनी। इसने वो सुख तो दे देता जो एक बाप दिया करे। फर्ज निभाण की कौन सी बात आ गई? पवन आपका सागी बेटा कोनी? ना हनुमान जी, पवन मेरा बेटा कोन्या। यो तो मन्नै एक पार्क में पाया था, रोण लाग रहा था। मैं इसनै एक लोभ में अपने घर नै ले आया, अक इसनै नौकर बना के राखूंगा, इसकी तकदीर का लेख मैं लिखूंगा। पर मन्नै नू ना बेरा था, मेरे तै ऊपर भी एक बैठ्या सै, वो भगवान। उसनै आज मेरे धोरै मेरा बेटा छीन के मैं कंगाल बना दिया, कुछ भी ना छोड़्या मेरे धोरै। कुण सा पार्क में पाया था तन्नै यो? सुई गाम के कृष्णा पार्क में। स्याणा, आज एक राज मैं भी खोलणा चाहूँ हूँ। उस दिन पवन चोरी होया था ना, मन्नै नू कही थी कोई किडनैप कर ले गया। वो किडनैप कोनी होया था। सुई के उसे पार्क में मैं छोड़ के आई थी इसनै, ताकि मेरे पेट तै संतान पैदा होवै ना, उसके दो हिस्से ना होवै। पवन मेरा बेटा है? हाँ स्याणा। ए माए। तन्नै जमीन ए चाहिए थी, तू मेरे ती बता देंदी, फेर माँ का यो काम कोनी होंदा, अपणे बेटे नै जुदा करे। अर अपणी जबान तै माँ बोल्या था तेरे ती इसनै। बाळक होंदी है, पहला शब्द के बोलै है? माँ। फेर मैं थारे सेती कोन जा सकता, क्योंकि भगवान नै इसका बेटा छीन लिया, मैं इन्हें धोरै रहूंगा। ना बेटा। मैं बेटा होण का फर्ज इन्हें का निभाऊंगा। बेटा, जब भगवान इनका बेटा लौटा दे। हैं? हाँ। तम किसी बात करो? तो चाल पड़ेगा? हाँ, चाल पड़ूंगा। दर्द जो कोई मंत्र है ना, तो इन्हें जिंदा कर दो फराटे नै। हाँ बेटा। मेरे बेटे नै जिंदा कर दो। फराटा, खड़ा हो बेटा। फराटा। फराटे? अरे। बेटा। ठीक सै तू? अरे यो के नाटक कर रहा था तू? भाई, जब मैं नाटक नहीं करदा ना। गुरुजी, मैं तो बहुत बड़ी विपदा में पड़ रहा हूँ। मेरा पिताजी मेरे बड़े भाई पर बहुत ज्यादा अत्याचार करण लाग रहा है। के समाधान करां? तेरा भाई सही है। अगर सुई नै भी ऊपर नै उछाल द्यां ना, उसनै धरती में किते खड़ी होण की जगह पा जा, इतनी भी कमी कोनी मेरे भाई में। तो बेटा एक काम कर, तू झूठ मूठ का मरण का प्लान बना ले। जिस हिसाब तै मन्नै लागै है ना, मेरा बाप नै हम दोनों में तै कोई से का भी मरणे जीणे तै किमे मतलब है ही कोनी। बेटा, तन्नै पहला बताई थी ना कि वो सौतेला भाई है, अर तू उसकी खुद की औलाद है। अर किसे भी माँ बाप की खुद की औलाद पर पड़ै है ना, तो वो सब किमे भूल जा है। मेरे कहणे तै एक बार यो करके देख ले। ठीक है गुरुजी, आपका आभारी रहूंगा। चिंता ना कर, सब किमे ठीक होगा। खुश रहो। तो आज तन्नै न्याय कोनी मिलदा। मन्नै तो ये महसूस होण लाग रहा है, यो मेरा बाप ए कोनी। मेरे तै तो नया जीवन देण आला बाप मेरा गुरु हनुमान है। फराटा, ये शब्द बोल के तू मेरी शिक्षा नै छोटी करे है। तू अपणा माँ बाप का कहणा मान, अर हमनै म्हारा बेटा मिल गया, सुखी सुखी जीवन व्यतीत करो। चल बेटा। आजा बेटा। गुरुजी, नू कह्या करें, शिक्षा जब तक पूरी कोनी हो, जब तक उसकी गुरु दक्षिणा नहीं दे दी जा। तो मैं नू चाहूँ, आपका किमे मान सम्मान? मान सम्मान किमे कोनी म्हारा। इब तो तेरा ओहदा मेरे तै ही बड़ा हो गया। अर मैं नू चाहूँ हूँ, जल्दी तै जल्दी तू बरात लेके आओ म्हारे घर नै। हाँ जी, क्यों नहीं, जरूर आवांगे। अर बेटा पवन, मन्नै भी माफ कर दिए। तेरी कुंडली में कोई दोष कोन्या। मैं तो झूठ कहन तै हांडूं था लोगां आगे। मैं डिम्पल तै बात करूंगा अर तेरा ब्याह भी दिव्या तै धूमधाम तै करवाऊंगा। ठीक सै, आशीर्वाद दो। न्यू कहा करें, अंत भला तो सब भला। ठीक है। चल बाबू। राम राम जी। वीडियो थामने देख ली होगी और थारे समझ में भी आ गई होगी। इस वीडियो में हमने के दिखाया है, बालक अपनी पढ़ाई पढ़ ले है, किताबी ज्ञान ले ले है और पीसे कमाण की मशीन बन जाए। लेकिन थोड़ा हमने हटके एक चीज और दिखाई है, सामाजिक ज्ञान, जो शास्त्र ज्ञान हो, वो ये गुरुजी बनाए। जिस तरह पहली गुरुकुल होया करदे, our new कहा करदे, अक यो बालक गुरुकुल में छोड़ दिया, वो के सीख्या करदा? सामाजिक ज्ञान, आध्यात्मिक ज्ञान। आध्यात्मिक ज्ञान, कि अपने माँ बाप के धोरै हमने किस तरह रहना चाहिए, के दायरा होना चाहिए, तो वो चीज़ हमने दर्शाण की कोशिश करी है। और भाई, यो सौतेलापन भी आजकल माँ कर दे हैं, लेकिन माँ शब्द हो है ना, उसका कोई तोड़ नहीं है। क्योंकि मैंने थोड़ी देर पहले गेल सीन में बताया था कि बालक जिब पैदा हो है और जिब माँ उंगली पकड़ के उसने चलावै है, तो वो के बोलै है? माँ। तो भाई, माँ तै रिक्वेस्ट है, सौतेलापन मत बरतो भाई। बाकी थाम इस वीडियो के माध्यम तै समझ गए होगे। और जो इस के बाप हो जाए, वैसे अच्छा करेक्टर अच्छा निभाया इसने, क्योंकि ये बाप था, इस तरह बाप ने भी अत्याचार नहीं करना चाहिए। कई न उस तरह लिया हुआ है नौकर, कैसा उसके व्यवहार करें, वो भी मत करो। सही कही भाई पवन ने। अगर माँ किते शब्द आ गया ना, तो न्यू कह, हाँ भाई, थम कैकई ना बणो यशोदा बणो, क्योंकि भाई माँ अपने जन्म देण आली है, उसते ऊपर किमे कोनी, सब किमे वाए है। हाँ। तो उस नाम का भाई कलंक मत लगाओ, उसने ऊपर लेके जाओ। ये हमारी छोटी सी कोशिश थी, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत। जय श्री श्याम।